بسم الله الرحمن الرحيم يا أيها المزمل قم الليل إلا قليلا أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم قید یسرنا القرآن सबक नंबर 17 सफ़ा नंबर 21 तशदीद या शद वाला सबक थे वजाहत पहले वीडियो की वश उस शद वाला अल्फाज अदा को सरंगी विलिशी के वड़ वड़ लिखली हमदी शद वाला लफ्ज असल की भी सरंगे हम जबा जबर अब्बा जबर बा को यूं पढ़ेंगे हम जबा जबर अब बा जबर बा अब्बा नठुल मिसल नव्यू इसरब स्टूडेंट पुइशी से शद वाला लफ्ज संगे विलिशी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम हमजा बा जबर अब बा जबर बा अब बा हमजा बा जीर इब बा जीर बे इब बे हमजा बा पेश उब बा पेश बो उब बो रा बा जबर रब बा पेश बो रब बो हमजा नून जीर इन नून जबर ना इन्ना हा काफ जबर हक काफ दू जबर कन हक कन इन त्वा पेश उत त्वा जीर ती लाम जबर ला उत तीला उत तीला हमजा जीम पेश उज जीम जीर जी लाम ता जबर लत उज जिलत उज जिलत صاد دال زبر صد دال زبر دا قاف زبر قا صدقا را با زبر رب با پیش بو کاف زبر کا رب بو کا را با زبر رب با پیش بو کاف زبر کا رب بو کا हमजा या जबर अय या वाव पेश यू बा पेश बो हमजा या जबर अय या वाव पेश यू बा पेश बो अय्यूबो अय्यूबो सिंता जबर सत ता अलिफ जबर ता रा पेश रो सत्तारो सत्तारो काफ या जबर कय या वाव पेश यू काफ या जबर कय या वाव पेश यू मीम पेश मो قيوم قيوم نون با زبر نب با زبر با همزة زبر آ نبأ نبأ قاف زبر قا واو یا زیر بی یا دو پیش